के कि बाबा से 2.5 महीना पहले छौ, से की बात? कहलिए, लॉकडाउन हमरा चार गो लागि गेलो छौ। अच्छा अच्छा एक तऽ लॉकडाउन, दोसरो धूप डाउन, तेसरो भाव डाउन। भाव डाउन मकई के। आ तोरा कहने हमरा नहि भाव, डॉक्टरो डाउन। डॉक्टरो डाउन। तऽ खूब हँसी लाग हँसै लागल लोक खूब सब। मजाक एक एक मजाक करै छौ बाबा के, तोरा ससुराल रहियै मजाक करै लए जे भाय बंधु, नाना, दादा भेटलै, अहीं ने मजाक बोलबै। हाँ, तऽ ई शुगर पेशेंटके अपने ई संदेश दै छियै कि जहाँ जे मिले, ओकरे से मजाक करी ले। हाँ। एकरा से की होतै, तोरा जे चिंता फिकिर दूर भए जेतै। दूर भए जेतै। आ नहि तऽ हमेशा कहबो, हमरा शुगर छै, हमरा चीनी छै, तबियत खराब छै, तऽ ओ आदमी आरो कमजोरे भए जाइ छै। चिंता से। अगर कोइ भी आदमी छै, 10 गाल गलिया लेलियै, बतिया लेलियै, तऽ ओ बढ़िआँ बात छै। आरो एकटा छोटो रंगके खिस्सा कहू। तऽ कहै छै कि यो ई जे लोग छिकै, ई दल बदलो छै, बदलते रहै छै। यो दल बदलो लोग है, गाने बजाने का प्रयोग है, बूढ़े लोग का कमला रोग है, मर गया तो कानने का शोक है, सच पूछो तो कुछ नहीं है। कुछ नहीं है। धन्यवाद, बहुत अच्छा। जय अंगिका।